गण राग, हमारो हरि कीर्तन में भाई। हमारो हरि कीर्तन में, हमारो हरि कीर्तन में भाई। अकेल्ला झन आबे कन्हैया, हो। राधा संग धर के लाबे। हो। बाल गोपाल बैठे अलवयल भाव भजन करत, त सुंदर बंसी ल बजा के जाबे। हो। विष्णु आना, लक्ष्मी को संग लाना, लक्ष्मी को संग लाना भाई। विष्णु आना, लक्ष्मी को संग लाना, लक्ष्मी को संग लाना भाई। ए सुंदर शंख बजा के जाना, हमारो हरि कीर्तन में भाई। आजा, आजा मोहन गण राग, हमारो हरि कीर्तन में भाई। आजा मोहन गण राग, हमारो हरि कीर्तन में भाई। हमारो हरि कीर्तन में, हमारो हरि कीर्तन में भाई। लक्ष्मीकांता दया निधि स्वामी, साँची करो गा निज तन के। करुणा कर प्रभु दर्शन दे दे, नहीं हे भरोसा तन के। है ना भाई? हो। ये तन के घमंड नहीं करे के। हाँ। पानी फोटका हरे भैया, हो। कतका बेरे फूट जाही। ये बच्चे बरोबर देखे रहेन गा। हाँ भाई। अच्छा रेंगत रहिस गा। हो। अब समय कोन जानथे भैया? कोन जानथे कतका बेर बिगड़ जाही। हाँ। हे लक्ष्मीकांता, बैकुंठनाथ स्वामी, हाँ। विष्णु भगवान अकेला झन आबे। अउ लक्ष्मी ल धर के आबे, हाँ। अउ सुंदर हमर समाज में शंख बजा के जाबे। हाँ। शंकर आना, उमा को संग लाना, उमा को संग लाना भाई। शंकर आना, उमा को संग लाना, उमा को संग लाना भाई। ए सुंदर डमरू बजा के जाना, हमारो हरि कीर्तन में भाई। आजा आजा मोहन गण राग, हमारो हरि कीर्तन में भाई। आजा मोहन गण राग, हमारो हरि कीर्तन में भाई। हमारो हरि कीर्तन में, हमारो हरि कीर्तन में भाई। उमा कहा मैं अनुभव अपना, सत हरि भजन जगत सब सपना। हे पार्वती, हाँ। ये संसार हे ना, अनुभव के मुताबिक बतावत हँव। हाँ। खा लेस पिलत तक के तोरे। हाँ। अउ अभी 5 कट्ठा धान लुक नान रहे। हाँ। ओमे मुसवा खिंचा हे, हाँ। ओमे सुरही खिंचा हे। हाँ। जउन तोर में पेट में चल दिस, तउने तोर खिंचा हे। हाँ। त ये अनुभव के मुताबिक मैं बतावत हँव। हाँ। अकेला झन आबे भोलेनाथ, कैलाश वाले, तीन लोक को देखने वाला मालिक, अउ पार्वती धर के लानबे, हाँ। अउ सुंदर डमरू बजा के जाबे। जाबे। हाँ। नारद आना, सबूत लेके आना, सबूत लेके आना भाई। नारद आना, सबूत लेके आना, सबूत लेके आना भाई। ए सुंदर बीना बजा के जाना, हमारो हरि कीर्तन में भाई। आजा आजा मोहन गण राग, हमारो हरि कीर्तन में भाई। आजा मोहन गण राग, हमारो हरि कीर्तन में भाई। हरि कीर्तन में, हमारो हरि कीर्तन में भाई। ये गा, काहीं गोठियावत हस ना, अरे नहीं आवय, झन आवय। हाँ। अउ गोठियावत हस, चुप झन कहय, हाँ। अउ बइठत हस, घुच झन कहय। हाँ। अइसने जगह म बोल, अउ अइसने जगह म बइठ। बइठ। अउ ऊपर से कहस, आ बइठ। हाँ। अउ ते दरवाजा म चौखट बन गे हस। हाँ। त उठे नहीं त कइसे कूद के जाही गा? हाँ गा। है नहीं भाई? हाँ। त पहिली उठ झन गा। त जेन बोलथे, ते रद नहीं होवय, हाँ। तेकरे नाम नारद होय। हाँ। अच्छा, कैलाश जाना, उहाँ बैकुंठ जाना, उहाँ ब्रह्मलोक जाना, हाँ। इहाँ के बात ला कंस ला बताना, ओकर काम हे। हाँ। है ना? हाँ। त अइसने जाए जाए हो, त पार्वती कथे नेगुरा हे, हाँ। नहीं फंसय। हाँ। तो भुइयां तको खन के फेंक दिस। हाँ। जान भर कनिहा भर गड्ढा। हाँ। एक दिन के गड्ढा, दू दिन के, तीन दिन के, तीन दिन के, हाँ। है ना? हाँ। तब ए चौथइया म कथे नारद ह कि मैया ए गड्ढा खनाथे कइसे? मैं करा बइठथंव ते करा। हाँ। त तें नेंगुरा हस। तेकर सेती नहीं, नेंगुरा हाथ के पानी तो पानी, हाँ। भुइयां में भी बइठना उचित नहीं रहे ना। हाँ। तो तोर गुरु बनाना जरूरी हे। जरूरी हे। तब नारद हे तो ना, हाँ। भगवान विष्णु गुरु बने। गुरु बने, हाँ। महावीर आना, पवन सुत आना, पवन सुत आना भाई। महावीर आना, पवन सुत आना, पवन सुत आना भाई। सुंदर डंका बजा के जाना, हमारो हरि कीर्तन में भाई। आजा आजा मोहन गणराज, हमारो हरि कीर्तन में भाई। आजा आजा मोहन गणराज, हमारो हरि कीर्तन में भाई। हमारो हरि कीर्तन में, हमारो हरि कीर्तन में भाई। कोनो जगह महावीर, त कोनो जगह महाबली, हाँ। त कोनो मेर बजरंग बली, हाँ। जइसे जइसे काम करिस समय समय पर, हाँ। वइसने ओकर पांच ठक नाम हवय। नाम हे, हाँ। क्योंकि महामुनि श्राप दियो, हाँ। चाहे कौन विचार विचारो, अब को नहीं जानत है जग में कपि संकट मोचन नाम तुम्हारो। त ये संकट में जइसे भी बोलत हन, जब संकट परन मत दे भगवान, हाँ। अउ सुंदर बजरंग बली डंका बजा के जाबे। हाँ। काया खंड। अरे मन मुसाफिर निकलना पड़ेगा, काया कुटी ला खाली करना पड़ेगा भाई। अरे मन मुसाफिर निकलना पड़ेगा, काया कुटी ला खाली करना पड़ेगा भाई। अरे मन मुसाफिर निकलना पड़ेगा, काया कुटी ला खाली करना पड़ेगा भाई। जाना पड़ेगा सबला, जाना पड़ेगा, काया कुटी ला खाली करना पड़ेगा भाई। ये जो संसार है ना, हाँ। मुसाफिर खाना है। हाँ। जइसे एक जीव जब तक के एक खोख में हवय, हाँ। जब वो खोख ह सरावे, हाँ। पानी बादर गिर दिस, आरिंग में रुक गे, हाँ। त जाके 2 घंटा, 4 घंटा सराव म रहि जा। रहि जाथन, हाँ। पानी छोड़ही तहन चले जाबे। चले जाबो, हाँ। जब तक के शरीर में पानी है, हाँ। एक जीव है, तब तक के ओकरे लिए सराव बने। बने। अरे मन मुसाफिर है, ये मन मुसाफिर है। हाँ। आ त एक दिन जाना पड़ेगा, है ना? हाँ। ये संसार हा, ये आना जाना के, आवागमन के ये संसार। हाँ। भाड़ा के क्वार्टर को क्या तू संभालेगा? एक दिन तुझे घर का मालिक निकालेगा भाई। भाड़ा के क्वार्टर को क्या तू संभालेगा? एक दिन तुझे घर का मालिक निकालेगा भाई। घर का किराया पटाना पड़ेगा, काया कुटी ला खाली करना पड़ेगा भाई। मुसाफिर निकलना पड़ेगा, काया कुटी ला खाली करना पड़ेगा भाई। मुसाफिर निकलना पड़ेगा, काया कुटी ला खाली करना पड़ेगा भाई। जाना पड़ेगा सबला, जाना पड़ेगा, काया कुटी ला खाली करना पड़ेगा भाई। अरे भाई, मोरो नाती नतरा मन हाँ। आवत हे नौकरी में के कमाए खाए तिहाँ ले। हाँ। हैं, तब ये घर ला खाली कर दे। कर दे। त भाड़ा क्वार्टर ला कतेक ला लिपबे बोलबे। हाँ। है नहीं? हाँ। बस तेल भला चुपरना है। हाँ। छुही माटी लिपना है। लिपना है, हाँ। काता जस कतेक जतन ला करबे गा। हाँ भाई। जतन करने वाला वो है। हाँ। अरे आया है सो जाएगा राजा रंक फकीर। कोई चढ़े रथ मिहाना, कोई बांधे जंजीर। हाँ। वइसने वइसने फल पाबो। पाबो। अब बोए हन पेड़ बबूल के, त आम कहाँ से खाबो? नहीं आए भैया, नहीं आए, हाँ। त भाड़ा के क्वार्टर ला क्या संभाले? हाँ। एक दिन तुझे घर का मालिक निकाले। हाँ। त घर का किराया दे, हाँ। देबे त नहीं देबे? नहीं दँव जा, हमर काय करे? हाँ। अच्छा, नहीं दस? त देख भाई, मैं अब आगे बढ़त कदम मोर। हाँ। ले बढ़ा ले, काय करबे ते? हाँ। आएगा नोटिस जब जमानत न होगी, अगर कुछ अमानत न होगी भाई। आएगा नोटिस जमानत न होगी, पल्ले अगर कुछ अमानत न होगी भाई। वो करके कैद तुझे चलना पड़ेगा, काया कुटी ला खाली करना पड़ेगा भाई। मुसाफिर निकलना पड़ेगा, काया कुटी ला खाली करना पड़ेगा भाई। मुसाफिर निकलना पड़ेगा, काया कुटी ला खाली करना पड़ेगा भाई। जाना पड़ेगा, सबला जाना पड़ेगा, काया कुटी ला खाली करना पड़ेगा भाई। त जम के दूत ने आई पकड़ने। हाँ। इधर उधर भकाते हैं। भकाते हैं। जब मारिस मोदगर नहीं, हाँ। तभो ले अकड़ा नहीं, तो वहाँ एक नोटिस जारी हो जारी है, हाँ। आएगा नोटिस, जमानत न होगी। हाँ। अब तोर कौन है परिवार बचाने वाला? बता। कोई बचा दिही? हाँ। नहीं बचा सके। नहीं बचा सके। एला आवत अउ जावत कोई नहीं देखे। कोई नहीं देखे, हाँ। जावत देखतिस नहीं, त धर के राख डरतिस। हाँ। एक आध करोड़ रुपया देख गा। देख, हाँ। पर नहीं, ये देखे नहीं सके। नहीं देख सके। जब नोटिस आ गे, हाँ। जमानत कहाँ, कौन खड़ा होही? हैं? हाँ। कोई जमानतदार खड़ा नहीं होने वाला, हाँ। तब जाना च पड़ही तोला। हाँ। यमराजा के अदालत चढ़ोगे, पूछेगा हाकिम तो क्या क्या कहोगे भाई। यमराजा के अदालत चढ़ोगे, पूछेगा हाकिम तो क्या क्या कहोगे भाई। पापों के गठरी में चलना पड़ेगा, काया कुटी ला खाली करना पड़ेगा भाई। अरे मन मुसाफिर निकलना पड़ेगा, काया कुटी ला खाली करना पड़ेगा भाई। अरे मन मुसाफिर निकलना पड़ेगा, काया कुटी ला खाली करना पड़ेगा भाई। पड़ेगा, सबला जाना पड़ेगा, काया कुटी ला खाली करना पड़ेगा भाई। अरे माटी के मोल जब होई, तोरे कुटुम कबीला मन रोई भाई। ये जे माटी के मोल जब होई, तोरे कुटुम कबीला मन रोई भाई। माटी के मोल तोर होई, तोरे कुटुम कबीला मन रोई भाई। भैया कुटुम कबीला मन रोई, जब माटी के मोल तोर होई भाई। भाई, जब कबीरा हमने जन्म लिए, है ना? हाँ। त जग हंसाय हम रोए। हाँ। अब ऐसे ते दिन ना, एक ठन का 14 ठन फटाका। फटाका फूटत हे। है हाँ, हाँ। अउ जग हाँसत, संसार हाँसत हे। अउ कबीर रूपी जो जीव हे, ते रोवत हे। रोवत हे, हाँ। कइसे रोवत हे? हाँ। भाई, आहे ततका प्रेम हे। हाँ। अउ जाहूँ तब एमन रोना नहीं चाहिए, तब तो बढ़िया बात हे। हाँ। अउ वो दिन रोइस तब का काम के जी? का काम के जी? तब गिस ते दिन ना, अरे 5 साल के योनि रहिस, 70 साल के योनि रहिस, हाँ। त आहे बलावा तब चल दे। चल दे। है ना भाई? हाँ भाई। त वो दिन तोला कोन साथ दिही? माटी के मोल जब होगे, अभी खरीदहूँ कहीं नहीं। हाँ। कतको पैसा ले, एक ट्रक कुढ़ोही त नहीं ले सके। नहीं सके। हाँ, कई ट्रक ला कमा डरबो। हाँ जी। नहीं का? हाँ। त अउ गिस ते दिन काबर रोवत हस भाई? हाँ, हाँ भाई। काबर दुख पड़ गे तोला? हाँ। तोर ला छोड़ दिस। हाँ। अपन ला ले गे। ले गे। है नहीं का? हाँ। मैं माता कहे यह पुत्र हमारी, बहिनी कहे कबीर मेरा भाई। माता कहे यह पुत्र है मेरा, बहिनी कहे बीर मेरा भाई। के मोल तोर होई भाई। ये माटी के मोल जब होई, कुटुम कबीरा मन रोई भाई। ये माटी के मोल जब होई, कुटुम कबीरा मन रोई भाई। जब कुटुम कबीरा मन रोई, जब माटी के मोल तोर होई भाई। माथा ल पटक पटक के। हाँ। ओकर दाई रोवत हे, हाँ। ओकर बहिनी रोवत हे। हाँ। भाई कहत हे, यह भुजा हमारी, हमारी। अब नारी कहे नर मेरा। मेरा। त का काम? आज भाई रहेस, त पाठ ल दाबे रहेस। हाँ। 12 भैंसा के ताकत रहिस। हाँ। हैं? हाँ। अब भाई एक ठन चल देस एक झन, हाँ। त मोर एक पैर उखड़ गे। उखड़ गे। कम हो गे ताकत, थक गे। हाँ। बहिनी कहे बीर मेरा। मेरा। तीजा पोरा के महीना भादो, तीजा पोरा आज लेगे ला रहिते भाई कहिके। हाँ। ओ बहिनी तड़प तड़प के रोवत हे, हाँ। का काम के भैया? का काम के का भैया? काम के? हाँ। जब लग जिउरा माता के रोवे, बहिनी रोवे अछय मासा भाई। जब लग जिउरा माता के रोवे, बहिनी रोवे अछय मासा भाई। लपट झपट के तिरिया रोवे, खोजे घरवासा, जब माटी के मोल तोर होई भाई। ये दे माटी के मोल जब होई, तोर कुटुम कबीरा मन रोई भाई। ये दे माटी के मोल जब होई, तोर कुटुम कबीरा मन रोई भाई। कुटुम कबीरा मन रोई, जब माटी के मोल तोर होई भाई। कतेक ला काय करबे भैया, घटना ह त होगे, हाँ। है ना? हाँ। जब सब गांव में जतका रिश्तेदार हे, हाँ। तिहां तिहां फोन कर दिन, हाँ। फलाना जैसे घटना होगे, घटना होगे। जल्दी आ जाओ। आ जाओ। है नहीं? हाँ। अपन अपन सुनी जैसे जैसे साधन बनी, हाँ। तैसन तैसन आइन, आइन। आइन जब पागा धर के समझ। हाँ। चार गजी, चार गजी मंगावे, चढ़े काठ कर घोड़ा भाई। ए, चार गजी, चार गजी गजी मंगावे, चढ़े काठ कर घोड़ा भाई। ए, चार जने मिला बोन लाए। घट पर गए डेरा, जब माटी के मोल जब होई भाई। ये दे माटी के मोल जब होई, तोरे कुटुम कबीरा मन रोई भाई। ये दे माटी के मोल जब होई, तोरे कुटुम कबीरा मन रोई भाई। भैया कुटुम कबीरा मन रोई, जब माटी के मोल जब होई भाई। जैसे जैसे बनिस भैया, हाँ। जेकर करा पुलिस के पाँच हाथ के कपड़ा, हाँ। पीताम्बरी, धोती, पीताम्बरी, हाँ, पंछा, हाँ। जैसे भी जुगाड़ होइस, हाँ। ऐ चार गज्जी, चार गज्जी मंगा के, हाँ। चढ़े काठ के घोड़ा। हाँ। त काहीं छे नहीं यार भैया, पलंग उलंग त बांस ला बना रंग। हाँ। या खटिया ल उल्टा कर उल्टा कर दो। हाँ। हाँ। जाए के बेरा सीधा में से। बस भाई। आए के बेरा सीधा में से। बस भाई। अब जाए के बेरा उल्टा करके लेग दो। हाँ। जब चढ़े काठ के घोड़ा, घोड़ा। अब चार जने में खान में बोहिन, हाँ। अब अवघट पर गे डेरा। डेरा। मसान घाट में ले गे भैया, हाँ। अब ले करके बड़ी जैसे में चिता बना डरिन, हाँ। अब बीच में सुता दीस। हाँ। अउ सुताक नहीं, आगी लगा। हाँ। आगी जला दी। जला दी। हाँ। डाल दे। हाँ, जरे तो अरे बन कस लकड़ी, चूंदी जरा बन घासा भाई। ए, हाँ, जरे तो तोरे बन कस लकड़ी, चूंदी जलेगा बन घासा भाई। ए, उठ मन के काया जल गे, धुआं उड़त हे आकाशा, जब माटी के मोल तोर होई भाई। ये ते माटी के मोल जब होई, तोर कुटुम कबीरा मन रोई भाई। ये ते माटी के मोल जब कुटुम कबीरा मन रोई भाई। भैया कुटुम कबीरा मन रोई, जब माटी के मोल जब होई भाई। अइसे करो गा। हाँ। पारा म ना, दू तीन घर बर बिहाव होवत। होवत हे, हाँ। त ये कार्यक्रम ला नहीं। हाँ। ये कार्यक्रम ला काली रख दव। रख दव, हाँ। एकर 10 गांव का कार्यक्रम। काली हो जाही, हाँ। है नहीं? हाँ। जेकर जइसे पुरसही, 5 दिन, 7 दिन, 9 दिन, 11 दिन। हाँ। है, 13 दिन के होत ले करत रहा। करत हे, हाँ। तब रच डरिस, हाँ। अब सबो झन ला काली बलवा डरिस। बलवा डरिस। ये ह जेल जुली के राख हो। राख हो गए, हाँ। है नहीं भाई? हाँ। लेगना हे तोला तो मरे के बाद तो गंगा लेग जा, चाहे गोदावरी लेग जा, करम सही रही तभे तरबो दादा, न मोर बेटा बहू साथ नहीं जाए, न तारा न तरन जाए। अउ तरन नहीं जाए। हाँ, हाँ, 2 रुपया के डब्बी मंगावे तो नाम ही नहीं। नहीं, नहीं, नहीं। एक कप पानी मंगा के देख ले। देख ले। 15 मिनट के परावा ही नहीं। हाँ। हाँ। कोन ह? तोर नाती ह। हाँ। मूलधन ह तोर साथ नहीं दिस। तब हाँ। आज ब्याज के लालच हे। हाँ। तब वो सब कार्यक्रम कर दिस, हाँ। अउ काली सगा मन आ गे। हाँ। जइसे भी तालाब ओर गिन, हाँ। अउ पानी कांजी दे दुआ कइन, हाँ। अउ खा पी के अपन अपन घर डहर। जल्दी। लुवई चलत नहीं। हाँ। अपन अपन घर। हाँ। तब एक झन कोन सपना सपना के रोवत हे। हाँ। ए घर के तिरिया खोजन लागे, ढूंढा पेरुगा चल ऐसा भाई। ए घर के तिरिया खोजन लागे, ढूंढ पेरुगा चल ऐसा भाई। कहत कबीर सुनो भाई साधो, ये छोड़ो जगत के आशा, जब माटी के मोल जब होई भाई। माटी के मोल जब होई, तोरे कुटुम कबीरा मन रोई भाई। माटी के मोल जब होई, तोरे कुटुम कबीरा मन रोई भाई। अरे कुटुम कबीरा मन रोई, जब माटी के मोल तोर होई भाई। सोच ले, समझ ले, तय कर ले विचार, आवागमन के लगे हवय संसार भाई। समझ ले, तय कर ले विचार, आवागमन के लगे हवय संसार भाई। समझ ले, तय कर ले विचार, आवागमन के लगे हवय संसार भाई। लगे संसार भाई, लगे संसार, आवागमन के लगे हवय संसार भाई। ये संसार आवागमन के भैया, सोच विचार के देख ले। ये समय हा सबके ऊपर एक दिन आही। आया है सो जाएगा, राजा रंक फकीर, कोई चढ़े रथ मियाना, अउ कोई बांधे जंजीर। करम के मुताबिक रथ में जाहू, नहीं फिर घसिया खाट में जाहू। ठीक है? अइसने आय। त सोच विचार के देख ले। त उही दिन का कहत हे, बेटा कही बाप ला डोकरा टर टर नरियावत हे। बहू कही जादा खा के खटिया में मरत हे भाई। बहू कही बाप ला डोकरा टर टर नरियावत हे। बहू कही जादा खा के खटिया में मरत हे भाई। तब ले नाती के ममता, तब ले नाती के ममता सताही बार बार। सोच ले समझ ले तैं कर ले विचार भाई। समझ ले तैं कर ले विचार, आवागमन के लगे हवय संसार भाई। समझ ले तैं कर ले विचार, आवागमन के लगे हवय संसार भाई। लगे संसार भाई, लगे संसार, आवागमन के लगे हवय संसार भाई। जब है ये बहू गारी देखते छे, हो। बेटा गारी देखते छे, हो। अब ते मया मरते छे। मरते छे। नाती के ममता सताही बार बार बार, हो। आ तो रे बेटा, आ तो। हाँ, हाँ। गोपाल, आ तो, आ तो। आ तो। हैं, का आएगा? हाँ। जाओ गोरसी काटी लानबे। हो। अभी टाइम नहीं, पैसा देथे। हाँ। सोच ले समझ ले, तैं कर ले विचार, आवागमन के लगे हवय संसार भाई। समझ ले तैं कर ले विचार, आवागमन के लगे हवय संसार भाई। समझ ले तैं कर ले विचार, आवागमन के लगे हवय संसार भाई। संसार भाई लगे संसार, आवागमन के लगे हवय संसार भाई। अरे माया से पापी मन उबर नहीं पावे, जियत भर रेड़ रेड़ परिवार बर कमावे भाई। माया ले पापी मन उबर नहीं पावे, जियत भर रेड़ रेड़ परिवार बर कमावे भाई। ए खांसत खांसत पड़ जाबे ज्यादा बीमार, सोच ले समझ ले तैं कर ले विचार भाई। समझ ले तैं कर ले विचार, आवागमन के लगे हवय संसार भाई। समझ ले तैं कर ले विचार, आवागमन के लगे हवय संसार भाई। लगे संसार भाई, लगे संसार, आवागमन के लगे हवय संसार भाई। जय माया के फंदा म फंसे हन भैया। हो। ते काम नहीं देवय। हो। हे माया ले पापी मन उबर नहीं पावय। अउ जियत भर रेड़ रेड़ परिवार बर कमावय। हो। खाबे तउन तो खाबे। खाबे करबे। अउ बाल गोपाल ल पोसबे। अउ बाल गोपाल के पारी आही पोसे बर तोला, त तें पाक गेस नहीं, त ओतका बेर तोर पानी ही नहीं मिला, कइसे हो जाही भैया? त इहे सोचे विचारे के, आमा के फल ल खाथन, छीता के पक्का फल ल खाथन, हाँ। लेकिन मनुष्य जब पकथे, ओली नहीं तहन करू लगथे। हाँ। नहीं सुहावय। नहीं सुहावय। हाँ। हाँ। कोन खेत के मूली? ए माया काम नहीं देवय जीवन साथी ये बेरा में। आँखी ले राम जाते बैठे रहिबे चौरा में भाई। काम नहीं देवय जीवन साथी ये बेरा में। आँखी ले राम जाते बैठे रहिबे चौरा में भाई। संगी तोर संग में रही, हो जाबे लाचार। सोच ले समझ ले तैं कर ले विचार भाई। समझ ले तैं कर ले विचार, आवागमन के लगे हवय संसार भाई। समझ ले तैं कर ले विचार, आवागमन के लगे हवय संसार भाई। संसार भाई लगे संसार, आवागमन के लगे हवय संसार भाई। मानुष तन ला पाके तारा खरी भजन गाले। ए धरती में कभू लौट के झन आबे भाई। ए मानुष तन ला पाके तारा खरी भजन गावे। ए धरती में कभू लौट के झन आबे भाई। घूमत घूमत आ गेंव 84 के धार। सोच ले समझ ले तैं कर ले विचार भाई। समझ ले तैं कर ले विचार, आवागमन के लगे हवय संसार भाई। समझ ले तैं कर ले विचार, आवागमन के लगे हवय संसार भाई। संसार भाई लगे संसार, आवागमन के लगे हवय संसार भाई। आकर 4,00,084 अब भ्रमत रहय जीव अविनाशी। बात ना भाई, हमन भरम जाल में फंसे फंसे हन। त काम करते रहो, राम नाम लेते रहो। हाँ, हाँ। दिन भर अउ रात भर कमाबे नहीं। हाँ। त 70 साल के ह, 35 साल 35 साल हो जाही। हाँ, हाँ। हाँ। जल्दी सिरा जाबे। सिरा जाबे। त घूमत घूमत आए हंव ये लख चौरासी के धार। हाँ। त बेड़ा पार कर दे रे बे राम, हाँ। बेड़ा पार कर दे बे राम। हाँ। अरे माटी के पिंजरा बना के सुआ तोला राखे प्रभु ह लुका के भाई। माटी के पिंजरा बना के सुआ तोला राखे प्रभु ह लुका के भाई। अरे माटी के पिंजरा बना के सुआ तोला राखे प्रभु ह लुका के भाई। भैया राखे राखे प्रभु ह लुका के, भैया राखे प्रभु ह लुका के भाई। ये जीव जो आत्मा है ना, हाँ। कोई दिन भूख नहीं मरे। हाँ। मन मरे, ममता मरे, हाँ। अउ मर मर जाए शरीर, अउ आशा तृष्णा ना मरे। हाँ। कह गए दास कबीर। हाँ। कह गए दास कबीर। कबीर। ते जीव आत्मा मरबे नहीं करे। क्षिति जल पावक गगन समीरा। पांच रचित यह अधम शरीरा। ये जीव आत्मा ल शरीरा कहे जाथे। हाँ। अउ ये जतका जुड़े हे नहीं हाड़ मांस, हाँ। ये ह ऊपर के चमड़ा छाल। चमड़ा हे, हाँ। है ना? हाँ। खोखा बने, हाँ। एकर अंदर में भगवान ह। जइसे 9 महीना 9 दिन ले महतारी के गोद में रहेन, हाँ। पेट में अपन छुपा के रखे रहिसे। हाँ। उहाँ बुलके के जगह, हाँ। न गोड़ ल लमाए के जगह, हाँ। न हाथ ल सोझियाए के जगह, जगह। हाँ। हे भगवान, यहाँ से मोला निकाल दे, निकाल दे। तोर भजन करूँ। करूँ, हाँ। अइसे कि कई कहा। हाँ। त सोच ले, माटी के पिंजरा बना के, सुआ तोला। सुआ रूपी जीव ला, हाँ। ये रखे भगवान छुपा। छुपा के, हाँ। ए जतना तोर रंग रूप दिखे जी, छेक सके नहीं कोई। ए पिंजरा मा ज्ञानी कहाए, माया ठगनी के होई भाई। ए ना तोर रंग रूप दिखे जी, छेक सके नहीं कोई। ए पिंजरा मा ज्ञानी कहाए, माया ठगनी के होई भाई। अरे पछताबे ये समय ला गंवा के, सुआ तोला राखे प्रभु ह लुका के भाई। माटी के पिंजरा बना के सुआ तोला राखे प्रभु ह लुका के भाई। माटी के पिंजरा बना के सुआ तोला राखे प्रभु ह लुका के भाई। के प्रभु ह लुका के, राखे प्रभु ह लुका के भाई। ये जीव आत्मा के ना हाँ। रंग रूप नहीं है भैया। भैया, नहीं है, हाँ। अइसना रंग है जीव के, त वो रंग ला जानतेन, हाँ। त वो एके बेर छेक के राख लेतेन। राख लेतेन। मत लेग ददा ल हमर भैया। मत लेग भैया, हाँ। है ना? हाँ। हमर भाई ला, हमर ददा ल मत लेग। मत लेग। कोन हो सकथे लेगइया? लेगइया। अइसे कि नहीं? हाँ जी। झगड़ा हो जाथे। हाँ। त एला ना तोर रंग रूप दिखे, अउ छेक सके नहीं कोई। हाँ। है ना? त जतका पिंजरा म तैं हार जाबे जी। माटी के गगर भावे। चार खान चराचर के पाछू मनुष्य तन ला पाबे भाई। ए जतका पिंजरा म तैं हार जाबे जी। माटी के गगर भावे। चार खान चराचर के पाछू मनुष्य तन ला पाबे भाई। ए तर जाबे हरि गुण गाके, सुआ तोला राखे प्रभु ह लुका के भाई। माटी के पिंजरा बना के सुआ तोला राखे प्रभु ह लुका के भाई। माटी के पिंजरा बना के सुआ तोला राखे प्रभु ह लुका के भाई। राखे प्रभु ह लुका के, राखे प्रभु ह लुका के भाई। कोनो पिंजरा म जा भैया, हाँ। ये संसार में ना, स्थान। अब 4 लाख बेर ले तोला भटकना हे। भटकना हे, हो। ये 84 हे, ये 84 हे। हाँ। ये आहन तेना। 84 हे। 84 भैया। आकाश, पताल, अउ ये मृत लोक। हो। जतका आहे, हो। ये तेला मृत लोक से जाए चले लगे। लगी, हाँ। हाँ। रहूं के ककड़बाजी नहीं कर नहीं करना है। त कोनो पिंजरा में जाबे, माटी के गढ़वाबे। वाबे। है ना? हो। ये सड़हा हाड़ मांस के काया गा, कतको न ये हाड़ मांस भाई। ये पिंजरा हा रुख के दुख ये, काट लिही लकड़हारा भाई। ये सड़हा हाड़ मांस के काया गा, कतको न ये हाड़ मांस भाई। ये पिंजरा हा रुख के दुख ये, काट लिही लकड़हारा भाई। अरे चुप रहिबे ये दुख ला सहिके, सुआ तोला राखे प्रभु लुका के भाई। माटी के पिंजरा बना के सुआ तोला राखे प्रभु लुका के भाई। माटी के पिंजरा बना के सुआ तोला राखे प्रभु लुका के भाई। राखे प्रभु लुका के, राखे प्रभु लुका के भाई। मानुष तन ला पाके तारक हरि भजन गावे। ये धरती में कभू लौट के झन आबे भाई। महल बिसाहू दूसरा पिंजरा मा जी, छाँव कहाँ के तैं पाबे। अमर लोक जाए बर तारक दशरथ राम लगाए भाई। ये महल बिना दूसरा पिंजरा मा जी, छाँव कहाँ के तैं पाबे। अमर लोक जाए बर तारक दशरथ राम लगावे भाई। अरे खोबे झन ये मौका ला पाके, सुआ तोला राखे प्रभु लुका के भाई। माटी के पिंजरा बना के सुआ तोला राखे प्रभु लुका के भाई। माटी के पिंजरा बना के सुआ तोला राखे प्रभु लुका के भाई। भैया राखे प्रभु लुका के, राखे प्रभु लुका के भाई। सियावर रामचंद्र चंद्र की।